जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल में स्वागत है। आज हम बात करबो डरावना सड़क के बारे में। आखिर ये डरावना सड़क काबर डरावना पड़िस हे? मामा भांचा रोड के नाम से जाने जाथे संगवारी हो। तो पहले का होए रिहिस हे कि ममा भांचा जो है ना, वो जंगल सड़क डहान ले, यानी डरावना सड़क डहान ले अपन घर जात रिहिस हे। त जात रिहिस ना, त इसने पानी शुरू हो जाथे, पानी गिरे के। त विही कर एक ठन पेड़ रथे, मउहा पेड़, तेकर नीचे में जाके ओमन ह खड़े हो जाथे। त अतना जोर से बिजली कड़कथे संगवारी हो कि सीधा ओकरे ऊपर गिर जाथे अउ ओकर मन के विही कर मौत हो जाथे। त का बात ए हे कि ओ डहान ले ना पहली आदमी मन आना जाना करत रिहिस हे साइकिल में और पैदल भी। त सड़क में आना जाना करत रिहिस हे संगवारी हो, त विही मन ओकर लाश ला देखथे अउ घर में जाके बताथे कि तुहर घर के इकर मन के मृत्यु हो गे हे, रुख के नीचे परे हे, जाके लान डारो। तहन ओमन जाथे अउ सब ओ लान के क्रियाकर्म सब करथे संगवारी हो। अउ लाने के बाद में ना ओकरा ओकर गुड़ी बना देथे, जे जगह में ओकर मन सन एक्सीडेंट होए रथे। त बात ए हे कि ओ जगह ला मामा भांचा रोड से काबर, डरावना रोड काबर कहे जाथे संगवारी हो, काबर कि ओहा ना आए दिन ओ जगह में एक्सीडेंट होथे, कई झन आदमी मन ह ओकर मर चुके हे, कई झन ला चोट लग चुके हे। अउ बात ए हे कि ओ जगह में ना अब शैतान के वास हो गे हे, जे पेड़ के नीचे ओमन खड़े रिहिस हे। और आज भी ना ओ डहान ले एक ठो करिया कुकुर ह निकलथे संगवारी हो, और सीधा गाड़ी चलत रही ना, तेकर चक्का में जाके ओह खुसर जाथे। तेकर सेतिन घला कई झन आदमी मन ह गिर गे हे, मर गे हे, अउ कई झन ला गंभीर चोट भी लग चुके हे। लेकिन पहली ये सिलसिला बहुत ज्यादा होत रहिस संगवारी हो, लेकिन पता नहीं आदमी मन कुछ करवा हे ओकरा, तेकर सेती ना अब एक्सीडेंट होना ओकरा बहुत कम हो चुके हे। लेकिन बोले जाथे, सियान मन बोलथे कि अभी भी ओ जगह में ना शैतान मन के वास हे, घूमत रथे, फिरत रथे, और कभी-कभी कोई आदमी ला ना दिखाई भी दे देथे। तेकर सेती ओला ना गांव के मन बोलथे डरावना सड़क, मामा भांचा रोड। त आप मन ला इस सच्ची घटना पे आधारित स्टोरी कैसे लगे संगवारी हो? अगर अच्छा लगिस होही ना तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहू और कमेंट करके बताहू, ताकि मैं अच्छा अच्छा और कहानी ला सकूँ जो सत्य घटना पे आधारित हो। काबर कि मोर डहान ना, मोर गाँव डहान इसने बहुत सारा इसने रोड हे, जेला भूतिया रोड के नाम से जाने जाथे संगवारी हो। तो जय छत्तीसगढ़, जय जोहार।